मम? ओ, नातानी। आ लकाड बुटलन आर छ है? होइली नातानी, लकाडन आर यु छि। यो सर्ग बादलले लागमरी थियो। मैं क्यो नानो चाल्युँ अरे। स्यौँ ताजी हुना लकडा ठुणा मुणा। यो आग ताप्लो नानो। हो। ओइ जा, मेरी सिलिन्डरले न पुज्नोली नातानी। अरु च्योल घर आर्यो। कुम्र्यो इजा, एक घडी सकिहालम रहेछ कुम्र्यो। खाउन भ्यो धेके तसो भ्यो। ओइ। मैं क्यो जे हुन्छ है, नान लकडा ठुणा मुणा खोज्छु रे चलुँ लो। अब रातले त मै पकाला है बे। के गरौँ खै नान बनौँ। अब हुने त चार चाल भ्या तक तक गर्न मर्यान। अरे। उ खतमेन उ भर्द्योली जा सिलिन्डर उ खोचमरी उ भर्द्योल। आएर आफी उनीहरू म आफी बनाए खानान। बुबु, बुबु नै भर्ने? ए, बुबु तलब तनखाह वाली चाहिँ कि भ्या? अरे। ओइ, उनीहरूमा बोझ क्या बन्नु हम? हो। नान ठुणा मुणा ब्याखल्या हो जान्छ। हो, भरिहालिन् त, मिल त दुई कट्टे ने। बनाइहाल्यान् नातानी, बनाइहाल्यान्। हो। कहाँ पाइ लछुल दिले आएर नि। ता त तिमी नि यहाँ चामा परपर झाँ कुम्रे थि। कहाँ ज्ञान पे? ओ, लछुल दी, नभ्याली, नभ्याई उनी कान। कहाँ नदेखिर्या जहाँ पुज्यौँ।